स्वर्गीय पार्वताबाई काशीरामजी पवार आज 12 दनेर पूर्वी ब्रह्मलीन वेगी आणि ओर निमित्तेती पवार परिवार ए दुःखेर शोकेर माई एक नामदानेरो कार्यक्रम आणि अन्नदानेरो कार्यक्रम, याडीर नामेरो जे पुण्येर वाटा छ भगवानेर दरबारेर माई जाव, ए दृष्टिकोन लेताणी याडीर आत्मान चिर शांती मळ। ओ दृष्टिकोन लेताणी तांडेर नायक, कारभारी, पंच, आसाबी नसाबी हसाबी, माता भेन, नवयुवक मंडळ, गणगोत, सगासेण, 16 भाई, ए दुखेन माई हजर वेगे। आणि आज रोजे याडीरो हिसोबेर छ आणि बंजारा समाजेर हमारो हरिभक्त पारायण गुरुवर्य परसरामजी महाराज आजेरे ये वाटार हिस्सेदारी छ। आणि बेटे जे मंडळीन पाव दर्शन लेताणी कार्यक्रमेर सुरुवात करू छू। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। ज्ञानमुखी जगदंबे मातोसरी की जय। देव तुलसी द्रोणाई की जय। जेठालाल महाराज की जय। सतीसाम की मातोसरी की जय। सद्गुरुनाथ महाराज की जय। बलावला रे हरी भाऊ। ए विराट माऊ। वास करे वा चैतन्य सिद्धी जगद्गुरु सेवादास महाराज आणि जगदंबा भवानी जेठालाल महाराज आणि सामकी। हा बा। आपल्या समाजेर माई हा बा। एक साठवण करतानी गठडी मेलन चलेगे। हा, चलेगे। आणि करतानी आपण एकत्रित आन बेसरे छा। हा। भजन ही एक निमित्त छ। जरूर। भजन ही एक निमित्त छ। निमित्तेर कारण छ। हा बरे। पण संत महात्मा हबार केतानी गो हमारो बापू। हा बा। संतांच्या संगती मनोमार्ग गती. आखळावा श्रीपती येणे पंथे. येणे पंथे. हा बा। संतेर सवासेर माई विचार बदलच। हा, जरूर। संतेर सवासे माई आचार बदलच। हा बा। संतेर सवासे माई रेर कळच। हा बरे। संतेर सवासे माई बोलेर कळच। हा, की जाय। संत महात्मा के। हा बा। हा? माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागावे. हा बरे। धनु आज हा बा। गरज जको एकेमेकेन हा। मनक्यार छ। जरूर छ। आज एक परिवारेमध्ये याडी चलगी, ठालो वेगो आवार, ओर गरज छ। हा, जरूर छ। आज म्हणून ओर गरज आठवण आवत, पण किंमत वच कना मनक्या? हा, आतेती जाय प। आतेती? जाय प। जाय प किंमत वच। हा। हा, जते ताणू आपण छानी, जीवेम जीव छा। हा बा। एकेमेकेन दिकाते राचा। हा बा। वते ताणू किंमत वेनी। वेनी, वेनी। पण जना ओर जे खालीपण वाटच नी, हा बा। आदरी जायर बाद वाटच। हा, वाटच नी। जगद्गुरु सेवादास महाराज चलेगो, खालीपण वाटो। हा बा। ओन तो आपण दिटे कोनी। हा बा। पण रामराव महाराज आपणे कनी चलेगो, आपणेन खालीपण वाटो। वाटो, वाटो। वाटो कोनी? हा बरे। आज एक परिवारेमध्ये याडी चलगी, खालीपण वाटो। हा बरे। करतानी? हा। भगती रो ताई मूळ पाया, मार्या मातून जी तरी दो देवा भाया। भगती रो, भगती रो ताई मूळ पाया, मार्या मातून भगती रो ताई मूळ पाया, मार्या मातून जी तरी दो देवा भाया। भगती रो, भगती रो ताई मूळ पाया, मार्या मातून जी तरी दो देवा भाया। ये भूमीर पुटे प्रिया, हा। जे मायान जितो, ये भक्तीन जितो, ये जगद्गुरु सेवादास महाराज छ। हा बरी। आपणेन आपणो परिवार जितायनी। हा। आपणेन आपणेन भाईर मन जितायनी। जितायनी, जितायनी। भाईर मन जितायनी। हा, शेजारीर मन जितायनी। शेजारीर मन जितायनी भिया। हा बरी। कोनी महाराज? हा। ये जितणू गरजेर छ। जरूर छ। ये जितणू गरजेर छ। गरजेर छ। हा बा। तर एकेमेकेर मनेन जिता। हा बा। प्रेम द्यावा। प्रेम घ्यावा। प्रेम घ्यावा। हा, प्रेम। आणि प्रेम हाची जगाचा विसावा। जगाचा विसावा करतानी प्रेमेर आधारे ही एवढी दुनिया चालरी। हा, चालरी भिया। हा। हा बा। प्रेमेर आधारे भाई। हा, प्रेमेर आधारे। आज हमारो आदरणीय, हा। माननीय तेलगवाण्या बापू, हा बा। ज्ञानसिंग बापू मासा, हा बा। हमेन एक प्रकारे, हा, ओरे बोलेर किंमत देतानी, हा। एक एक कार्यार माई नोंद वेगी, हमारो नेरेन चले जारे ते। हा। परी ओर विनंतीन मान रखाड़तानी, हा। आज ये पवार परिवारे माई हमार नामेरो अन्न, हा, आणि ये प्रभु परमात्मार वर्णन करेर संधी मळी। हा। वो माता माऊली एक प्रकारे कृतीरो गायन गायेर संधी मळी। हा बा। ई ओर धन्य मानतानी कार्यक्रमेर सुरुवात करू छू। हा। भगती रो ताई मूळ पाया, मार्या मातून जी तरी दो देवा भाया। भगती रो, भगती रो ताई मूळ पाया, मार्या मातून जी तरी दो देवा भाया। ए साधी भवानी मातारो बणाई, याडी मातारो बणाई। भक्ति तो दिल का सौदा है। हाँ, हाँ। धन वैभव व्यापार नहीं। हाँ। ई धन वैभव व्यापार छे। पण संत महात्मा के, हाँ। लोभी लालची क्रोधी इनसे ना भक्ती होय। हाँ, हाँ। काय के संत महात्मा? हाँ, लोभी लालची। लोभी लालची क्रोधी इनसे ना भक्ती होय। हाँ। भक्ती करे शूरमा, हाँ, हाँ। जाको ब्राह्मण कुल सो होय। हाँ, बोले। हाँ। ऊ चाहे हाँ। क्षत्रिय रो, हाँ, बा। चाहे शूद्र रो, शाबास। क्या है? वैश्य रो। पण वो ब्राह्मण कुळेम एक प्रकारे मोडा जावच, फक्त नियमेती चाले चाणो। हा बा। धनो? हा बा। नियमेती चाले चाणो। हा। नियमेती वागे चाणो। अरे वा। विचारेती रते हुय। हा बा रे। आदर कदर करताणी रेतो जीव। शाबास। छे, तो एक प्रकारे ओर किंमत वेजा जात। हा। जना? हा। भीमा नायक हे घर जलमेन लाई, याडी जलमेन लाई। याडी कळस लगाई, याडी कळस लगाई। रूप कर। भाया एक प्रकारे याडीन जबानेर माई बांध लिदो। हा। आणि लार लार फेराय मार मुंड्यांग मुंड्यांग कार्य करणू लागे तो। हा। असे वाते माई बांध लिदो। हा बरे। आणि याडी एक प्रकारे जे ओर हुकुम छ वो हुकुमे पर चालेन लगी, ओर कार्यान सिद्धीन लगी। हा बरे। असे तरार विचारेती वागेर करता जे परिवार मध्ये याडी चलेगी। चलेगी। किती घर सुनो रो, किती गाम सुनो। हा। वनवासी वेगे अब छेनी वाली। वनवासी वेगे अब कोई छेनी वाली। ए किती घर खाली र किती गाम खाली। वनवासी वेगे अब कोई छेनी वाली। वनवासी वेगे अब कोई छेनी वाली। वेगो घर खाली र वेगी गली खाली। आहा। वनवासी वेगे अब कोई छेनी वाली। शाबास। ये विषय प्रिय हमारो आदरणीय ज्ञानी सिंग बापू, राहणार तेलगवाड, ओर समुदी 101 रुपया देन ग्या। धन्यवाद, धन्यवाद। हॅलो। चालू। किती गाम खाली। गाम खाली। हा, वनवासी वेगे हा। Hello, hello. छेनी वाली। हॅलो। करता याद। Hello, hello. एक कर्मभूमी परती। हॅलो। याडी चलगी धनु, कर्मभूमी परतीस कोनी। हा। ये गामे माईतीस कोनी तो ये तालुका माईती, ये जिल्हा माईती चली गी रे। चली गी, चली गी। करतानी आज चली गी। हा। ई वस्तु मळेवाळा छेनी। हा, बरे। पण ई पाच तत्वेरो देह पाच तत्वे माई चलो गो, हा। विलीन वेगो। आणि जे सहावं तत्व छ, ई निराकार वस्तु, ये परमात्मा माई विलीन वेगो। हा। आणि वो आत्मा सारू, ई अतरा भला जीव एक प्रकारे दुखी छ। हा, बरे। करतानी, हा। बेटा ढूंढ, बेटी ढूंढ। पोतो ढूंढ, पोती ढूंढ। सुनी सुनी रेगी अब तारी गली। ए, काकी मळिया याडी मळेनी। मासी मळिया याडी दिसेनी। अब ढूंढे लागी तार कोई घणी। ओ, आंगणेर माईती बार बेटी आवच जना काकी दिसावच, मोटी याडी दिसावच, मासी दिसावच, हा। फुफी दिसावच। हा बरी। पण अब ढूंढे लाग तारवाळी, हा। छोई बेटी। हा बरी। छोई धणी ढूंढरी छ। हा, गली गली हिंडरी छ रे। अब जको देखरी छ पुणियाम हे काई मार याडी। हा बा। सुनो दिसे आवार तारी गाडी। हात मार बे। तीन मजली अब वेगी खाली। भाई वेताणी एक प्रकारे बापेर पगे कन आन कच, काई कर्म लको, हा। वो कर्मेन कळी। हा वनी। काई वेगो वे असो। हा वनी। जे, हा। वस्तुर गरज रा। हा बा। वो टाइमेम एक प्रकारे परमात्मा खोसन ले जावच। हा। वोर खेळच वसो छ। हा बरी। पेरो काटे वाळो जी बेन। मोती वाळो तो पूछे लागो। मोती वाळो तो पूछे लागो। काई तोन वगम आयो। खोद खोद पूछे। हो जगद्गुरु सेवालाल महाराज याडी जगदंबा भवानी एनरो एक प्रकारे चरणेर माई मारे फुटे फुटे शब्द मेलताणी आणि गलतीर शब्द निकळे विये, हे मारे पत अवगुणेर दोष आणि जे भायार तमार संतेर मुखेर वाणी विये, ई तमार पदरे निजो, ईज बोलताणी म मार कार्यक्रम चालू छू। आंगेर वक्ता महाराज।